बाप हो बाप काहे कि गर्मी में बियाह रोपता रसन काने कि इकन राय दे देता कि गर्मी में बियाह कर के हो ए बड़की या गोड़ लगतनी हाँ हमार हालचाल सब ठीक बाटे नहीं गर्मी में होता ए तनिया के है जब बैठनी है कि तनिया ने हवा आई कहाँ कुछ पंखा उखा के एती व्यवस्था बाटे खाली वीआईपी लोग खातिर कुल के व्यवस्था बा एसी के कूलर के हां हमरा लगे ले आके एगो टेबल फैनवा होला छोटका उ धो देले बड़ी सन काहे कि एसी वाला कमरवा में तो भौजाई के बहिन आ भौजाई उनकर भौजाई हां ई लो सुतता लो ई लो ढेर वीआईपी बा लो हम वीआईपी थोड़े बानी आ सुनी लो तो सुने दो हमरा के डर नहीं लागल सुननी है बुझाता कि एथी हई हमार सुननी है त का कहली हन सुननी है त जौन लाइक हमार के व्यवस्था कइले बड़ी तो उहे न बती हम कहत नहीं हो बड़की या हां अरे बाप रे हां काहे कि बड़की या जानतरू 1 महीना से ई आगे बहिन जब बैठल बिया हां आ जानतरू ओ बहिन के सास बीमार बिया हां बेचारी उ कितना अच्छी बाड़ी हां बूढ़ बाड़ी ओ जब उन्ना देखे कह बहिनिया के कि आके एजा अगोले बिया हां इहे घर सहिहारी त सहिहराई हमरा भाई के हां हम त ना रहनी हां माने हमरा के बुलावे के ह हम बहिन हई त हमके बुलावे के ह लेकिन हमरा के ना हमरा के तो बुलाइए ना सकेली कहा जाने कहां हमरा से ही ना रहत रही एकदम बुझाता कि 36 के आंकड़ा होल बा हमरा उन करा में कहा जाने हो बहिनियो हमरा से नहीं के बोलत काहे कगरियाई रहती जब हमरा के देखत त हेंग तीर छता कतिया तो हम का कंपनी हम हेंग ताके तनी बस चल जाता रही होने मचक के ना ई पड़ के ई रहन बड़ी खराब बाटे बड़ी रहनी खराब बाटे जान जा हमार भाई इतना सीधा कि का कहे हमरा भाई के तनको चलत नहीं के घर में ना हमरा तो लागत ना धीरे धीरे कि हमार भाईओ बदल रहल बा आधवा बदल गेल बा हमार भाई धीरे धीरे बदल रहल बिया कान भर के हमरा भाई की बदल रहल बिया आज साली पूछा तरी साली खातिर का नहीं खिया चोरा के कुली खाए पिए खातिर हां हम बहिन है त हमरा खातिर कुछ आवता कुछ नहीं क्या होता कुल बनल बा दाल भात तरकारी उहे करे जाई फुआ खा ल फुआ के घरे उहे कुल खाई जाला हां छाता के फुआ खाली दाले भात आई थी खाली ई लो इजा मैगी खा लो बाप हो बाप साड़ी मत दसन हमरा ना चाहिए उस साड़ी ओड़ी ना हमरा एकनी से तनको बोले का मन नहीं करत का कहीं हम एकनी के का कहीं ये बड़की या हम त मुझे एकदम हम सासती में पड़ गई बानी ए जाके बड़ी गर्मी होता हो बड़की या हां ए बड़की या कहीं ले चलना तनी हवा होतन कोन पेड़ ओड़े के नीचे तनी ले चला तो बड़की हमरो के हां बड़ी एजा गर्मी होता रह दखन के एसी में बहिन एसी में रहे अथी में रहसन जहां में के तहां रहसन हम बनाई रहमे में कल बियाह होते जान बड़की या कि हम जैसे चल जाए हमर वीआईपी तैयार बा जैसे थी वही बियाह निपटी हम तुरंत चल जाए जैसे हम में बेइज्जत करा खातिर जरा हम हो हां बताओ हे हमरा के इतना बेइज्जत करत ऐसन हम एकरा खातिर हम हां अब भले मुंह पर बोल के बेइज्जती नहीं किसन करत लेकिन ऐसा बर्ताव करते ऐसा ये हमरा बड़ी बेइज्जती बुझाता ही जान जा दा बड़की या होत चल जाएगो हम डर मैं पारी हो भाई नहीं तारा से मिले हम आवत रह बड़की चल जाते हैं बड़ी गर्मी हो